आज मैं हर आप मन बर लेके आए हों गर्मी स्पेशल भिंडी के खट्टा साग के रेसिपी। त कोन कोन ला गर्मी म खट्टा सब्जी खाना बहुत पसंद हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। आप मन भिंडी ला तो बहुत से तरह के बनात होहू संगवारी हो, लेकिन एक बार ये तरीका ले दही के साथ में भिंडी के साग ला बना के देखहू, एकर स्वाद ला चख के ही दिल खुश हो जाही आप मन के। अउ हफ्ता म एक दिन तो जरूर एला बनाना पसंद करहू, काबर कि ये सब्जी हर एकदम झटपट बन के तैयार हो जाथे। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त भिंडी के खट्टा साग बनाए बर मैं हर इहाँ ये आधा किलो ताजा वाला भिंडी ले हौं। एला मैं हर बढ़िया से धो के पोंछ ले हौं। अउ अब सबले जरूरी बात संगवारी हो, जब भी आप मन भिंडी के सब्जी बनात हव, त भिंडी ला पहिली बढ़िया से धो के पोंछ लेहू, ओकर बाद काटहू। नहीं तो अगर गीला म ही भिंडी ला काट के बनाहू ना, त सब्जी हर एकदम चिपचिपा से हो जाही। ये टिप्स हर वो संगवारी मन बर हे, जेमन नवा नवा खाना बनाए ला सीखत हव। त भिंडी ला हमन ला इसे टाइप के बड़े टुकड़ा म काट लेना हे संगवारी हो, काबर कि खट्टा साग म थोड़े से बड़े टुकड़ा हर बढ़िया लगथे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त सबले पहिली कढ़ाई में 1 बड़ी चम्मच तेल डाल के एला बढ़िया से गरम कर लेबो। अउ अब एमा जो भिंडी ला काट के रखे रहेन, ओला डाल के मीडियम आंच में हल्के से भूंज लेबो। हमन ला एला ढक के नइ भूंजना हे संगवारी हो, नहीं तो भिंडी हर खिले खिले नइ बनही, एकदम चिपचिपा से हो जाही। त जब तक भिंडी हर भुंजात हे, तब तक हमन दही ला मथ लेथन। त इहाँ मैं हर आधा किलो भिंडी के हिसाब से ये 1 पाव खट्टा दही ले हौं। अउ अब हमन एमा 1 गिलास जतका पानी डाल देबो। त अब हमन एला बढ़िया से 1 से 2 मिनट बर मथ लेबो। आप मन ला सबले अच्छा दही भिंडी लगथे या मसाला भिंडी, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। एला मथना बहुत ही जरूरी हे, एकर ले सब्जी हर फटे फटे नइ दिखय। त ये हमर दही ह बढ़िया से मथा चुके हे। अब हमन एला साइड म रख देबो। त भिंडी ला भुंजात 7 से 8 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, भिंडी ह हल्का से भुंजा चुके हे। हमन ला एला बहुत ज्यादा नइ भूंजना हे संगवारी हो, बस हल्का सा ही भूंजना हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ एला निकाले के बाद अब हमन कढ़ाई में फिर से 1 चम्मच तेल डाल लेबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा 1 चम्मच सरसों डाल देबो। आप मन चाहो त मेथी दाना भी डाल सकत हो संगवारी हो। त जब सरसों दाना ह बढ़िया से फूट लिही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ये थोड़े से लहसुन के टुकड़ा, साथ म ये चार से पांच सूखा लाल मिर्च। लाल मिर्ची के जगह आप मन हरी मिर्ची के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। साथ म ये 8 से 10 कड़ी पत्ता डाल के एमन ला हल्का से भूंज लेबो। त जब सब चीज हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा एक बारीक कटे प्याज डाल के एहू ला बढ़िया लाल के होत ले भूंज लेबो। त ये देखो, प्याज ह बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एमा दू मीडियम साइज के बारीक कटे टमाटर डाल देबो। टमाटर डालना एमा ऑप्शनल हे संगवारी हो, पर एकर ले सब्जी म काफी अच्छा कलर आथे। अउ अब हमन एमा डाल देबो ये स्वाद अनुसार नमक, 1 चम्मच धनिया पाउडर, आधा छोटी चम्मच लाल मिर्च पाउडर। ध्यान रहे संगवारी हो, हमन पहली भी एमा सूखा मिर्ची के इस्तेमाल करे रहेन, त मिर्ची ला हमन ला कम ही रखना हे। साथ म ये 1.5 चम्मच हल्दी पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। खट्टा सब्जी म हल्दी थोड़ा सा ज्यादा रखो संगवारी हो, एकर ले सब्जी म बढ़िया कलर आथे। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के मीडियम आंच म 1 से 2 मिनट बर बढ़िया से गले देबो। त ये देखो संगवारी हो, टमाटर ह जब बढ़िया से गल लिही, ओकर बाद ये स्टेज म हमन एमा भिंडी ला डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ एला मिक्स करे के बाद अब हमन एमा मथे वाला दही ला भी डाल देबो। आप मन एक बार ये तरीका ले भिंडी के साग ला बना के देखू संगवारी हो, दिल खुश हो जाही आप मन के एकर स्वाद ला चख के। अउ अब हमन एला ढक के 2 से 3 मिनट बर ज्यादा आंच म पके देबो। त सब्जी ल पकत 3 से 4 मिनट हो चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर भिंडी के खट्टा साग पक के तैयार हे। आप मन सब्जी के रस ल अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब हमन गैस बंद करके लास्ट में एमा थोड़ी सी धनिया पत्ती डाल देबो। आप मन एला चावल, रोटी ककरो भी साथ खा सकत हव, बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे एहर। अउ अगर आप मन ला खट्टा सब्जी में अउ भी रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल में जाके देख सकत हो संगवारी हो। मैं हर एकदम देसी तरीका ले जिमी कांदा झुनगा, इरहर, डुबकी अउ भी नाना प्रकार के खट्टा साग बना के बताए हव। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम भिंडी के खट्टा साग बन के तैयार हे। त कइसे बने हे संगवारी हो आज के साग हर, मोला कमेंट करके जरूर बताहू। त बनाओ फिर आप मन भी ये गर्मी म भिंडी के खट्टा साग अउ खा के एकर आनंद लेवव। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।